थीटा के वो आवे तो साइन थीटा ने बहु नानो होय तो थीटा लखी सकाय एना परथी आ सूत्र आवे तो माटे खरेखर केंद्र लंबाई शू थई गई एफ बराबर dx बाय d थीटा आ सूत्र छे केंद्र लंबाई अंतर भाग्या खूणो एफ बराबर पण एटले आपणे शू लखी सकीए आवू लखी सकीए के अंतर छे dx ए केटलो होय एफ d थीटा जेटलो होय बराबर तो आपणे हवे आ समीकरण में लखी काढ़िए આગળ આપણને ડી થીટા બાય ડી લેમડા બરાબર શું મળ્યું હતું ભાઈ તો એન એ પ્લસ બી નીચે હતા જેને એન ડેશ લખેલું નહીં કોસ થીટા લખ્યું હતું માટે ડી થીટાને બદલે આપણે શું લખી શકીએ અહીં એક્સનું ફોર્મમાં લખવું હોય તો અહીં લખી શકાય તો માટે હું અહીં ડી થીટા બરાબર શું લખી શકું ડી એક્સ અપોન એફ એવું લખી શકાય ને તો ડી થીટા બરાબર લખીએ ડીએક્સ બાય એફ ડી લેમડા એન એન લેમડા કોસ થીટા તો માટે ડીએક્સ બાય ડી લેમડા બરાબર શું થઈ જાય એફ ઉપર આવી જાય એન એન લેમડા કોસ થીટા તો આ જે વિભાજન છે એને રેખીય વિભાજન કહેવાય પેલું કોણીય વિભાજન છે અહીં ખૂટો ખૂણો બતાવે છે એટલે છે કોણીય વિભાજનનું સૂત્ર કોણીય વિભાજન ને રેખીય વિભાજનમાં ફરક શું પડે ખાલી એફ ગુણાઈ જાય આમાં એફ આવે નહીં તો આ તમારી શું મીન્સ શું છે થિયરી છે તો જો અહીં કેવી રીતે લખવી એકદમ ઇઝી છે તો આપણે જોઈ લઈએ તો લખવાની છે આ રીતે કે એકબીજાથી અત્યંત નજીક રહેલા બે વર્ણપટ રેખાઓના વિવર્તન કોણનો તફાવત ડી થીટા છે સપોઝ અહીં બે રેખાઓ છે એક છે આ બે વર્ણપટ રેખાઓ વચ્ચે પણ વિભેદન કરી શકાય જેમ કે અહીં તમારે જાંબલી છે અને પછી નીલો કલર જે બી હોય તો જાનીવાલી પીનારા ફોર્મમાં જ આવે તો અહીં એક લાઇન આપણને વર્ણપટની લાઇન દેખાશે ને એક અહીં લાઇન દેખાશે તો આ બંનેને અલગ કરવામાં અહીં જે કિરણ અથડાય છે એની તરંગ લંબાઈ સપોઝ લેમડા છે અને અહીં છે આમ એની તરંગ લંબાઈ છે લેમડા પ્લસ ડી લેમડા બરાબર અને આ બંને જ્યાંથી આમ આગળ લંબાઈશું તો આ બંને વચ્ચેનો ખૂણો કેટલો છે ડી થીટા જેટલો ખૂણો છે બરાબર તો અહીં લખે છે કે એકબીજાથી અત્યંત નજીક રહેલી બે વર્ણપટ રેખાઓના વિવર્તન કોણનો તફાવત ડી થીટા છે અને તે બે વર્ણપટ રેખાઓની તરંગ લંબાઈનો તફાવત ડી લેમડાનો આપણે ગુણોત્તર કરીએ ડી થીટા બાય ડી લેમડા તો તેને ગ્રેટિંગ વિભાજન શક્તિ કહેવાય છે બરાબર એમસીક્યુમાં પણ આવી શકે આ ક્વેશ્ચન કે ગ્રેટિંગની વિભાજન શક્તિ એટલે શું અથવા તો એને શું વ્યાખ્યાના ફોર્મમાં લખવી હોય તો શું કહેવાય એકમ લંબાઈ દીઠ અને એક એકમ લઈ લે તો એકમ લંબાઈ દીઠ કોણીય વિવર્તન કોણના તફાવતને આપણે શું કહીએ ગ્રેટિંગની વિભાજન શક્તિ એ જ અહીં કીધું છે કે ગ્રેટિંગની વિભાજન શક્તિ એટલે તરંગ લંબાઈ ડી લેમડાના એકમ ફેરફાર દીઠ વિવર્તન કોણનો તફાવત એટલે આ એકમ તરંગ લંબાઈનો આ તફાવતને તરંગ લંબાઈના તફાવતને એક એકમ લઈએ તો ડી થીટા હશે એ આપણી તરંગ લંબાઈ થઈ જશે બરાબર તો આપાત પ્રકાશની તરંગ લંબાઈ લેમડા માટે એનમાં ક્રમનું અધિકતમ વિવર્તનનું સૂત્ર આપણે જોઈ ગયેલા કે લેમડા ક્રમ અને એનમો વર્ણપટ હોય તો એનું સૂત્ર શું હતું એ પ્લસ બી સાઇન થીટા એન લેમડા હવે મારે તો શું જોઈએ છે ડી થીટા બાય ડી લેમડા તો મારે અહીં થીટાનું વિકલન કરીએ અને લેમડાનું પણ વિકલન કરીએ આ સમીકરણનું તો વિકલન કરીએ તો શું મળે ભાઈ અહીં એ પ્લસ બી એ પ્લસ બી કોસ થીટા ડી એ પ્લસ બી અચળ સાઇન થીટાનું કોસ થીટા અને થીટાનું શું થઈ જાય ડી થીટા એન લેમડાનું ડી લેમડા થઈ જાય માટે હવે ડી થીટા બાય ડી લેમડા ડી થીટા કરવું છે તો ડી લેમડા અહીં લાવી દીધું અહીં આવી ગયું અને આ બધું આ બાજુ લઈ જઈએ તો એન એ પ્લસ બી કોસ થીટા મળે એ
वन अपन ए प्लस बी ने अपने एन डेस कही है। तो आ सूत्र पर शू खबर पड़ी डी थीटा बाय डी लैम्बडा के जे आपू आनु विभाजन शक्ति दर्शावे। तो विभाजन शक्ति कोना पर आधार राखे एन एन डेस कॉस थीटा। तो अँ लख्यू के ऊपरना समीकरण पर स्पष्ट है कि विभाजन शक्ति ए वर्णपटना क्रम एनना संप्रमाण में है प्लस ग्रेटिंग पर प्रति सेंटीमीटर। आ ए प्लस बी है ये शू है भाई तो एक सेंटीमीटर में रहेली बे रेखाओ वच्चे अंतर। तो केटली रेखाओ है एना पर आधार राखे तो ग्रेटिंग पर प्रति सेंटीमीटर रहेली रेखाओनी संख्या ना समप्रमाण में है। हवे तमने तो थाय के आ तो व्यस्त प्रमाण में है ने तो अँ समप्रमाण में केम लख्यू है तो ए प्लस बी शू है ए प्लस बी है ने आवुं छे ग्रेटिंग खंड है आ आ आ ए अने अंधारू हशे आटलो आटलो भाग एनी जाड़ाई ने आपणे बी कहीए तो जेटली ए प्लस बी छे ए ग्रेटिंग खंड छे जेटली लाइनो वधारे एटली ए प्लस बी नुं मूल्य ओछू खबर पड़े छे। एटले लाइननी संख्या ग्रेटिंग खंड छे लाइननी संख्या ने व्यस्त प्रमाणमां होय छे। इन द सेंस अहीं आ व्यस्त प्रमाण शू सूचवे छे ए प्लस बी नुं व्यस्त प्रमाण ए शू दर्शावे कि जेटली ग्रेटिंगनी संख्या वधु एटलू आपणू विभाजन शक्ति वधारे खबर पड़ी। तो अहीं ग्रेटिंग पर प्रति सेंटीमीटर रहेली रेखाओनी संख्या ने समप्रमाण में है कॉस थीटा ने व्यस्त प्रमाण में है। आम कोईपण बे वर्णपट रेखानुं कोणीय अंतर प्रथम क्रमनी सरखामणी में तृतीय क्रम में बमणू होय छे बीजू के प्रति सेंटीमीटर। एटले अहीं शू कहे छे कि जेम के अहीं पहला क्रमनो वर्णपट छे पछी बीजा क्रमनो तीजा क्रमनो जेम जेम वर्णपटनो क्रम वधे एम विभाजन शक्ति छे ए शू थई जाय वधे छे। पछी बीजू के प्रति सेंटीमीटर वधु रेखाओ धरावती ग्रेटिंग वडे रेखा वच्चेनुं कोणीय विभाजन वधु मेळवी शकाय छे। आज वस्तुने आम वधारे समझाय छे कि जेम जेम आपणे ग्रेटिंगनी संख्या छे रेखाओनी संख्या वधे एम पण विभाजन शक्ति वधे छे। जेम के धारो के थीटा बराबर जीरो न्यूनतम कोणीय विभाजन मळे छे सौथी ओछू थीटा केटलो राखी शके थीटा बराबर जीरो राखीए तो कॉस जीरो बराबर वन थई जाय त्यारे आपणे सौथी वधु विभाजन मळे ज्यारे कॉस थीटा वन होय त्यारे। तो न्यूनतम कोणीय विभाजन मळे छे थीटानी सूक्ष्म किंमत माटे कॉस थीटानुं मूल्य केवुं थई जाय वन थई जाय ज्यारे कॉस जीरो होय त्यारे। अने आ पदनी असरकारकता अवगणी शकाय एटले कॉस थीटा बराबर जीरो होय थीटा बराबर तो आ वन थई जाय तो अहीं आ वन थई जाय एटले आ सूत्रनी आपणे कॉस थीटा पद जाणे होय ज ना एनी असरकारकता वर्ताय ना ए रीते आपणुं समीकरण मळे एम कहे छे। अने आ पदनी असरकारकता अवगणी शकाय आथी ए स्पष्ट छे कि कोई बे वर्णपट रेखा वच्चेनुं कोणीय विभाजन तेने अनुरूप तरंग लंबाईना तफावतना समप्रमाणमां होय छे। एटले शुं कहे छे आ थीटा छे एटले जो आने अवगणी करीए जो आ सौथी झीरो होय तो आपणने शुं मळे आ एन एन लैम्बडा अने आ डी लैम्बडा आ बाजू जतुं रहे तो आ पद लगभग छे आ पद छे आ तो बहुत नानी किंमत मळे छे आ बधाने तो ए वखते आपणे शुं कही शकीए कि डी थीटा छे ए लगभग शुं होय डी लैम्बडाना समप्रमाणमां एम कहे छे। तो आ प्रकारना वर्णपटने सामान्य वर्णपट कहेवाय के ज्यां लैम्बडाना तफावत ए कोणीय वर्णपटना तफावतना समप्रमाणमां होय जे आपणा विवर्तन माटेनी शरत पण छे बराबर ने। तो जो हवे जो अहीं कीधुं छे कि जो लैम्बडा अने पछी बीजी जे तरंग लंबाई छे ए लैम्बडा प्लस डी लैम्बडा तरंग लंबाई धरावती बे वर्णपट रेखाओ वच्चेनुं अंतर जो डीएक्स होय तो डीएक्स बराबर शुं थई जाय एफ डी थीटा जे दर्शावे छे कि केन्द्र एटले आ शुं छे केन्द्र लंबाई छे एफ એટલે બે બે વર્ણપટ રેખાઓ વચ્ચેનું રેખીય અંતર જો આપણું કેટલું હોય ડીએક્સ હોય તો એ કેટલું થઈ જાય એફ ડી થીટા જેટલું। તો હવે ડી થીટા બરાબર શું થઈ જાય ડીએક્સ છેદમાં એફ। તો અહીં આ સમીકરણમાં ડી થીટાને બદલે લખી કાઢીએ ડીએક્સ અહીં એફ લખીએ
बराबर ने, तो डी लैम्बडा पछी आपणुं समीकरण एटले अहीं जे लख्युं होय तमे अहीं dx बराबर dx by d लैम्बडा करीने पछी अहीं लखो तो पण चाले, अने जेम तमारी मरजी होय एम लखवानुं। भाई आपणुं समीकरण शुं छे? भाई आवुं छे, डी थीटा बाय डी लैम्बडा बराबर आपणने शुं समीकरण मळ्युं हतुं, एन डेश स्मॉल एन कॉस थीटा। डी थीटा ने हूँ शूँ लखी सकूँ? तो dx अपॉन एफ डी लैम्बडा एन एन लैम्बडा कॉस थीटा माटे dx बाय डी लैम्बडा बराबर शूँ लखी सकता है? एफ अहीं आवतो रहे एन एन डेश कॉस थीटा। आ dx बाय डी लैम्बडा ने रेखीय विभाजन कहेवाय बराबर। आ लोकोए ऊंधु स्टेप अहींथी आम लई गया छे, बीजू कंई नहीं। तो अँ रेखीय विभाजन एट्ले dx बाय डी लैम्बडा कही सकता है, dx बराबर तो एफ डी थीटा लखी सकता है, अँ डी लैम्बडा तो है, और डी थीटा बाय डी लैम्बडा सूत्र एन एन डेस कॉस थीटा मळे छे एम कहेवाय। तेना परथी dx बराबर जेने कहेवाय रेखीय विभाजन एनु सूत्र शू थी जाए डी लैम्बडा पण अँ सूत्र में जता रहे तो थी जाए एफ एन एन डेस कॉस थीटा डी लैम्बडा मळे। हवे ए बे वच्चेनुं अंतर छे, बे डी लैम्बडा ने डी लैम्बडा वच्चेनुं अंतर dx छे, अने dx बाय डी लैम्बडा ए रेखीय विभाजन छे, अने डी थीटा बाय डी लैम्बडा ए कोणीय विभाजन छे। तो रेखीय विभाजननो उपयोग वर्णपटना चित्रना अभ्यास माटे थाय छे। तो आटलू तमारे लखी काढवानी थियरी आजे लखी काढजो, अने तैयार एक वार जोई लेजो, पूछाय छे।